महागढ़ी में नगर पालिका में जग परोजन में स्पीकर बजावे में लगावल गईल रोक। महोत्तरी में घर प्लास्टर करे के क्रम में करंट ला के एक मिस्त्री के जान गईल। देहनाता करे गईले लड़की के अपहरण करके सामूहिक बलात्कार। बढ़ल पेट्रोलियम पदार्थ खाना पकावे वाला गैस के दाम। फागुन 12 गते से अनशन में बैठे के डॉक्टर केसी के घोषणा। नेकपा नेत्री राम कुमारी झाकरी रिहा। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही हमरो पात्र पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। बारा के महागढ़ी में नगर पालिका क्षेत्र में धार्मिक कार्य के जग परोजन में जोर से आवाज निकाले वाला डीजे आ स्पीकर बजावे में रोक लगावल गईल बा। नगर पालिका के नियमित प्रमुख प्रशासकीय अधिकृत विजय कुशवाहा सूचना निकाल के नगर पालिका के क्षेत्र भीतर बियाह व्रत बंधन अष्टजाम पार्टी सभा गोष्ठी लगायत के काम में डीजे स्पीकर बजावल से घटना घट रहा से व्यक्ति व संघ संस्था सब के ना बजावे के रोक लगौले बाटे। सूचना के विरुद्ध केहू बजाई तो उनकरा के कड़ा से कड़ा कार्रवाई करे के अधिकृत कुशवाहा के हस्ताक्षरित सूचना में जानकारी करावल गईल बा। महोत्तरी में करंट ला के एक के वृद्ध के मृत्यु भइल बाटे। काल सझिया बर्दिवास नगर पालिका 3 गौरी डाडा रहेवाला निखिल कुमार अग्रवाल से बनावत आइले टाइल मार्बल गोदाम में घर निर्माण करे के क्रम में दोलखा घर भइल वर्ष 55 के राजकुमार मगर के करंट लागल रहे। घर प्लास्टर करे के क्रम में झ्याल से लड़ के विद्युत के मेन तार में छुअला पर मगर के करंट लगला पर वहाँ के गंभीर घायल भइल रहनी। इलाज के क्रम में आज सवेरे जन सेवा अस्पताल बर्दिवास में उनकर मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बा। महोत्तरी से 4 जने डाकू के पकड़ाव कैल गईल बाटे। काल भंगा नगर पालिका स्थित सिंगियाही बाजार में अवस्थित शिव ज्वेलर्स में डाकू सब से भागे के क्रम में स्थानीय सब 1 जने के रात के ही पकड़ाव कैल गेल रहे। ओकरा बाद 3 जने के काल जिला के बनौटा गांव से पकड़ाव कल गई प्रहरी जानकारी दिल बाटे। पकड़ाव परवल में जिला के बलवान नगर पालिका वार्ड नंबर 7 रहे वाला 25 वर्षीय निरेखन मंडल, 38 वर्षीय बिक्कू महतो कोयरी, जलेश्वर नगर पालिका वार्ड नंबर 6 रहे वाला 20 वर्षीय जितेंद्र ठाकुर, महोत्तरी गांव पालिका वार्ड नंबर 3 रहे वाला 20 वर्षीय दिलीप मंडल रहल प्रहरी जानकारी दिल बाटे। पकड़ाव परवल 4 जनों पर शिव ज्वेलर से 2 लाख बराबर के सोना चांदी गहना लूट के भागल बतावल गई बाटे। रात के देहनाता करे गईले मोरंग के जहचा गांव पालिका 1 के 14 वर्षीय लड़की के 2 युवक सब अपहरण करके बलात्कार कैले बाटे। आफंत के अनुसार सोमवार के रात 9:30 बजे और पेशाब करे गईले लड़की के 2 युवक से अपहरण के शैली में मोटरसाइकिल में रख के ले गए रहे। आज के नागरिक दैनिक में खबर रहल बाटे। उ लोग 2 घंटा बाद लड़की के उनके घर नजीक छोड़ के भागल रहे। युवक से को 22 पर 18-16 नंबर के मोटरसाइकिल प्रयोग कैल प्रहरी जनल बाटे। घर से बहुत दूर रानी भेड़ियारी के मकई बारी में ले जा के मारे के धमकी दे के खुद से जबरदस्ती कैल उक्त लड़की बतैले बाड़ी। सप्तरी के तिलाठी के कोइलाडी गांव पालिका 1 स्थित सशस्त्र प्रहरी बल नेपाल बॉर्डर आउटपोस्ट के सशस्त्र प्रहरी निरीक्षक के विरुद्ध स्थानीय वासी सब प्रदर्शन कैले बाटे। सप्तरी के हनुमान नगर कंकालिनी नगर पालिका वार्ड नंबर 14 रामपुरा मल्हिनिया के वार्ड अध्यक्ष सत्यनारायण यादव के नेतृत्व में आज हजारों स्थानीय वासी सब सशस्त्र प्रहरी निरीक्षक सुशील केसी के रिहाई के मांग करत बृहद प्रदर्शन कैल बाटे। तिलाठी स्थित सशस्त्र प्रहरी निरीक्षक केसी सीमा में चोरी तस्करी फस्टैला के साथे सर्वसाधारण जनता सबके दुख देवे के कार्य कैल कहत आक्रोशित स्थानीय वासी सब सशस्त्र प्रहरी विरुद्ध प्रदर्शन कैल वार्ड अध्यक्ष बताइनी। पिछला 2 दिन अगाड़ी खुद से 1 जने स्थानीय सर्वसाधारण के बेटी के शादी के खातिर सामान सब लियावेला सिफारिश कैल गई, लेकिन उस सिफारिश सशस्त्र प्रहरी द्वारा फाड़ दिहल गई कहत ओकर विरुद्ध आंदोलन कैल वार्ड अध्यक्ष बताइनी। सशस्त्र प्रहरी ऐसा कार्य न कैल खंड में और कड़ा ऐसा कार्य न रोकला में और कड़ा आंदोलन करके चेतावनी स्थानीय के रहल बाटे। एने उक्त संबंध में सशस्त्र प्रहरी के प्रमुख एसपी राजू श्रेष्ठ सामान्य विवाद भइल स्वीकारत ई विषय में आवश्यक था बात बुझे के कार्य हो रहा जानकारी देनी। जीतपुर सिमरा उपमहानगर पालिका वार्ड नंबर 18 के बड़हरवा के गोपाल सुवाल के मोटरसाइकिल बीतल रात चोरी भइल बाटे। ना 65 पर 5175 नंबर के
ब्लू आ उजर रंग के अपाची बाइक के घर के भीतर से चोरी भइल सवाल बतल बानी। मस्त नींद में रहल के मौका देख के कौनी बेर बाइक लेकर थाना भइल। सवेरे उठ के देखला पर राखल जगह में बाइक ना रहल स्वास बतानी। बीतल सोच 2 गते सवाल के भतीज रुपेश के पल्सर बाइक उससे पहले माघ में स्थानीय राजकुमार सिंह के बुलेट बाइक के भुलाइल रहे। इससे पहले समेत स्थानीय टंक लुइटेल तथा राजेंद्र भंडारी समेत के मोटर बाइक बढ़रवा से भुलाइल स्थानीय सब बतैल बटे। मोटर बाइक चोरी भइल कह के उजुरी मिलते कोष तलाश शुरू कल गई प्रहरी जानकारी दिल बाटे। ओकरा खातिर जिला सहित चारों ओर जानकारी करावल गई प्रहरी चौकी जैतापुर स्रोत बतैले बा। सरकार खाना बनावे वाला गैस और पेट्रोलियम पदार्थ के मूल्य बढ़ाइल बाटे। बीतल रात 12 बजे से लागू होने वाला कर के पेट्रोल तथा डीजल और मट्टी तेल के खुदरा बिक्री मूल्य प्रति लीटर 2 रुपये से वृद्धि कल गई नेपाल आयल निगम जनैल बाटे। अब काठमांडू में पेट्रोल के मूल्य 112, डीजल मट्टी तेल के 95 रुपया, एलपी गैस के मूल्य भी अब बढ़ के प्रति सिलेंडर 1400 रुपया पुगल बाटे। निगम से सिलेंडर में 25 रुपया मूल्य बढ़ावल गई बाटे। खाना पकावे वाला गैस के भाव 1 वर्ष बाद बढ़ल बाटे। हवा ईंधन के मूल्य अभी के यथावत ही राखल गई। निगम के प्रवक्ता विनीत मणि उपाध्याय जानकारी दिल बने। निगम के और पेट्रोल प्रति लीटर 5.16 रुपया, डीजल में प्रति लीटर 3.01 रुपया, एलपी गैस में प्रति सिलेंडर 295.83 रुपया घाटा रहल निगम जनैल बाटे। एक अनुसार 15 दिन में निगम के घाटा 73.87 करोड़ रहे के निगम जनावल गई बाटे। स्थिरीकरण कोष तथा निगम से संचित नाफा से व्यवस्थापन करके पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति व्यवस्था सहज करावे के उपाध्याय बतैले बानी। प्रदेश नंबर 2 सरकार से प्रदेश के निजामती कर्मचारी के अनिवार्य अवकाश के संदर्भ में उम्र के हद के 60 वर्ष कायम कैले बाटे। प्रदेश सभा से 2077 कार्तिक 3 गते पारित होकर 2077 माघ 16 गते प्रदेश प्रमुख कार्यालय में दार्ता भइल विधेयक के नेपाल के संविधान के धारा 201 के उप धारा 2 बमोजिम काल प्रदेश प्रमुख तिलक परियार से प्रमाणीकरण कैल प्रदेश निजामती सेवा एन 2077 में प्रदेश निजामती कर्मचारी से 60 वर्ष से पूरा भइला बाद सेवा से अनिवार्य अवकाश मिले के व्यवस्था रहल बाटे। ऐसे ही इन अनुसार निवृत्त भरण मिले वाला अवस्था आ उमेर हद के 53 वर्ष पूरा भइल प्रदेश निजामती कर्मचारी से प्रदेश सरकार द्वारा प्रदेश राजपत्र में प्रकाशित सूचना में तोकल अवधि भीतर हुए सूचना में उल्लेखित शर्त में स्वैच्छिक अवकाश ले सके के व्यवस्था कल गई बाटे। सो एन अंतर्गत प्रदेश निजामती सेवा में सहायक सरकार तह से अधिकृत 12वां तह तक कर्मचारी रहे के व्यवस्था रहल बा। नेपाल में पिछला 24 घंटा में देश भर थप 81 जने में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भइल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय से सार्वजनिक कल गई अद्यावधि के विवरण अनुसार अभी तक संक्रमित के कुल संख्या 2,72,430 पुगल बा। कुल संक्रमित मध्य 2,68,660 जने ठीक हो चुकल बाटे। पिछला 24 घंटा में 111 संक्रमित ठीक भइल मंत्रालय जानकारी दिल बाटे। आज सक्रिय संक्रमित के संख्या 1,718 रहल बाटे। कोरोना से थप 5 जने के मृत्यु भइल बा। इस संगे मृत्यु होखला के कुल संख्या 2,052 पुगल मंत्रालय जानकारी दिले बा। डॉक्टर गोविंद केसी फेरू अनशन में बैठे के घोषणा कैले बानी। आज प्रेस विज्ञप्ति जारी करत डॉक्टर केसी अपन मांग पुराना भइल कहत फागुन 12 गते से अनशन बैठे के घोषणा कैले बानी। वहाँ के ई 20वां बेरी अनशन होगी। वहाँ के खुद संगे भइल बहुत ऐसा समझौता सब करौने ना भइल कहत आपत्ति जनैले बानी। चिकित्सा शिक्षा के गैर नाफामूलक बनावे के सभी सार्वजनिक शिक्षण संस्था में 75% छात्रवृत्ति कार्यान्वयन लगायत के चिकित्सा शिक्षा आइन के प्रावधान कार्यान्वयन करेला वहाँ के मांग कैले बानी। नेकपा नेत्री रामकुमारी झाँक्री रिहा भइल बाड़ी। उहाँ के महानगरीय प्रहरी महाशाखा से आज संझिया रिहा कल गेल बाटे। रामकुमारी के उनकर पति के जिम्मा में रिहा कल गेल महानगरीय अपराध महाशाखा के प्रमुख एसएसपी दीपक थापा बतैले बने। राज्य विरुद्ध के अपराध में पकड़ाऊ सवेरे वहाँ के शंख मूल स्थित निवास से राज्य विरोध के कसूर अंतर्गत पकड़ाव कल गेल रहे। वहाँ के गत माघ 17 गते गोरखा के विरोध सभा में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी की भूमिका ऊपर टिप्पणी कैल रहनी। वह कार्यक्रम के वीडियो के प्रमाण बना के प्रहरी पकड़ाव कैले रहे। भारत और चीन बीच विवादित सीमा क्षेत्र लद्दाख के लेके समझौता भइल बाटे। भारत के रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज पूर्वी लद्दाख के वर्तमान स्थिति बारे संसद के जानकारी करेले बानी। ई सीमा विवाद के सलटेला 2 देश बीच अभी तक 9 बेरी उच्च स्तरीय सैन्य वार्ता हो चुकल बाटे। भारत के रक्षा मंत्री सिंह कहने बनी भारत से हमेशा चीन के द्विपक्षीय संबंध दोनों पक्ष के प्रयास में विकसित हो सके के कहत आइल बाटे। साथे सीमा के प्रश्न भी छलफल के माध्यम से सुलझावेला जा सकता कह के वहाँ के बताइनी। बीतल जून 15 में चीनिया सेना संग के संघर्ष के क्रम में 20 भारतीय सैनिक के मृत्यु भइल रहे।
अब मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 19 दोपहरिया 27 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 15 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कयल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 6:44 में बेर उगलत संध्या 5:54 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। महागणी में नगरपालिका में जग परोजन में स्पीकर बजावे में लगावल गई रोक। महोत्तरी में घर प्लास्टर करके क्रम में करंट ला के एक मिस्त्री की जान गई। शौच करे गई लड़की के अपहरण करके सामूहिक बलात्कार। बढ़ल पेट्रोलियम पदार्थ आ खाना पकावे वाला गैस के दाम। फागुन 12 गते से अनशन में बैठी के डॉक्टर केसी के घोषणा। नेकपा नेत्री राम कुमारी झाकरी रिहा। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही हमारे पात्र पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।